भैया नमस्ते प्रणाम। आ गेलियो रे ले ओकरा मगहिया जवान के आय बगहिया जवान मगहिया जवान, तोरा से एक बात हम पूछे चाहो रे हमर नाजायज औलाद। सोमिया पोखरेल एक लेडीज के तुम इतना भर्द बात बोल मेरे, इतना गंदा बात बोल मेरे। वो भले नेपाल के है, अगर बिहार में आके काम कर रहा है तो ओकरा रिस्पेक्ट देवे के चाहिए। तोरा बप्पा नहीं संस्कार दिलको एलिया मैया रे, जो बाबू मैया बप्पा से अच्छा से संस्कार सीख के आओ। अब बहन चो तोरा के ऐसा बहन चो नाजायज औलाद के पैदा कर दिलके हाँ? और तोरा खास करके तोरा ले हम ये चेतावनी लेके आ रही बाबू एक दो बार, ठीक है। एक संझिया वीडियो अपलोड होला और फिर एक नया अपलोड कर रहा ई भोरे के हम सुबह में शूट कर रही, पर ऐसा मजबूर मत कर गौतम भाई, तोरा पे हम कंटिन्यू वीडियो लेके आइयो। और जब जब तोरा रेलबो, जब जब बहुत महंगा पड़ जितो, सोमिया पोखरेल से तू माफी मांग ले, बस इतनी हम चाहो ही। एक इंडिया के बाहर के लड़की अगर कोई बिहार में अगर काम करो रे तो गर्व की बात है रे, समझ नहीं रे साला कुकुर जैसन तो मुंह हो। सुधर जो, सुधर जो, नहीं तो बहुत मार मारब, बहुत मार मारब। तुम की बोलो है रे खेसड़िया खेसड़िया, साला आज पेट चल रहा ना तो खेसड़िए के वजह से कलाकारे के ऊपर तुम जी रहना है। हाँ आज कलाकारे के ऊपर में जी रहना रे, तो आज ओकरे रेलना शुरू कर देनी, हम तो रबरी रेलना शुरू कर देबो। और हमर रलाई तो जिंदगी भर याद रखें बेटा, जिंदगी भर। और सोमिया पोखरेल के तुम ऐसा ऐसा बात बोलनी, जो टैटू वाली जो 2 दिन पहले जो टैटू बना लेलकै, खास करके हम तोरा कहे ला लियो जो टैटू जो बनैले हले ओकर फैन हले खेसारी भैया के, अगर फैन हले तो अगर वो टैटू बना लेलकै तो ओकरा तोरा की प्रॉब्लम हो की रे? तुम ओकर घर के खर्ची चला रहनी कि ओकर तुम दाल रोटी सेक रहनी है? कुछ वो भी आके वीडियो बना दिया साले को। सुधर जो, सुधर जो। फिर तोरा बार बार हाथ जोड़ के रिक्वेस्ट करो ये मगहिया जवान, ठीक हो? बार बार हम तोरा चेतावनी नहीं देबो, डायरेक्ट अब रेलना शुरू करबो। ये 2 गो वीडियो बना चुकल तोरा ऊपर कि हो सके शायद हमार वीडियो देखने के बाद शायद तुम सुधर सकनी है, तो यह कारण हम तोरे बारे में ज़्यादा गलत नहीं बोल सकलियो है, पर डरो नहीं है तोरा से, ये बतिया याद रखिया। तोरा कारण हम सुधरे के मौका दहियो, सुधर जो बाबू, नहीं तो फिर तोरा पर हम भी रलना शुरू कर देबो। हाँ तो हनी सब जितना भी हमारी वीडियो देख रहा है सबके तो पहले शुरू हम प्रणाम करो यो, और खास करके ये मगहिया जवान तर हमार वीडियो चल जाए के चाहिए, ठीक बा। और तो हनी सबसे तो यही हाथ जोड़ के रिक्वेस्ट करो यो कि जितना भी देख रहा है वीडियो प्लीज़ हाथ जोड़ के रिक्वेस्ट करो ये जो हमारे वीडियो के मगहिया जवान तक पहुँचा दा, और ओकरा ई बात को समझ में आवे के चाहिए कि नहीं, सही के सही साथ दो, गलत का गलत बोलो, मगहिया जवान का हम देंगे साथ, ठीक है। अगर गलत वीडियो बनाओगे बाद मगहिया जवान तो हम तो रेलेंगे फिर, ठीक है को। फिर मिलो ये उठो नया संझिया के तहलका लेके, संझिया का एपिसोड लेके। जब तक दा हमरा इजाज़त।